घोटकी जी बीबी नानकी मैटर्निटी होम में गुरुद्वारा साहिब घोटकी पारां हिकु ॾींहुं वारो मुफ़्त तिबी कैंप नक़द कयो वियो, जंहिंमें औरतुनि बुज़ुर्गनि ॿारनि वॾी तादाद में शिरकत कई। तिबी कैंप जे इफ़्तिताह गुरुद्वारा साहिब घोटकी जे शेवाधारी सरदार दर्शन सिंह, प्रेमचंद चावला, डॉक्टर अशोक कुमार, मेडिकल स्टोर यूनियन घोटकी जे सदर विजय कुमार मोटवानी ऐं समाजी अॻवान सैद शकील कयो। मुफ़्त तिबी कैंप दौरान चमड़ी जी बीमारी जे माहिर डॉक्टर भरत लाल ऐं सीने जी बीमारी जे माहिर डॉक्टर जगदेश कुमार ऐं 200 खां वधीक मरीज़नि जो तिबी मुआइनो कयो, जॾहिं त मरीज़नि खे मुफ़्त दवाऊं पिणु मुहैया कई वेयूं। कैंप में ईंदड़ मरीज़नि खे बहितरीन तिबी सहूलियतूं फ़राहम कई वेयूं। इन मौक़े ते गुरुद्वारा साहिब घोटकी जे शेवाधारी सरदार दर्शन सिंह मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त गुरुद्वारा साहिब घोटकी जे तरफ़ां ही ॾहों मुफ़्त तिबी कैंप मुनक़द कयो वियो आहे, जंहिंजो मक़सदु ग़रीब ऐं ज़रूरतमंद माण्हुनि खे मुफ़्त इलाज जूं सहूलियतूं फ़राहम करणु आहे त जीअं उहे बग़ैर कंहिं ख़र्च जे इलाज मां फ़ाइदो हासिलु करे सघनि। हुन वधीक चयो त गुरुद्वारा साहिब घोटकी पारां अहिड़ा फलाही कम अवामी भलाई जी बहितरीन मिसाल आहिनि, जिन सां ग़रीब ऐं ज़रूरतमंद माण्हुनि खे वक़्त सिर तिबी सहूलियतूं हासिलु थियनि थियूं। सरदार दर्शन सिंह चयो त तिबी कैंपुनि सां गॾु गुरुद्वारा साहिब पारां ॿियूं बि फलाही सरगर्मियूं जारी आहिनि, जंहिं में लंगर, तालीमी ऐं समाजी ख़िदमतूं शामिल आहिनि। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।